सखी का हो? का हाल चाल बा हो? हाल चाल एकदम ना ठीक बा ए सखी। हाँ हो हमरा बुझाइल। हाँ तबे लगली पूछे कौन तकलीफ बा हो तो के पूछत हो। सुना सुनावा। हरे ननदी के मन बसेला, ननदी के मन बसेला खाली घरवा के लहरा में। हमारा टेंशन रहेला सखी सैया बाटे बहरा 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 में। सखी का हो? अब इतना टेंशन कैले कोनो लाभ बा? माना थी ना बा, लेकिन हमार बात सुना। सुनावा। कटनी घर में कलेश हो, सुबह समहर में सहो। कलेले घर में कलेश हो, सुबह समहर में सहो। कलेले घर में कलेश हो, सुबह समहर में सहो। वीडियो कॉल में करे नी बतिया तब होला मुड़ फरेश हो। वीडियो कॉल में करेले बतिया करे होला मुड़ फरेश हो। वीडियो कॉल में करेले बतिया तबे होला मुड़ फरेश हो। और सुनाइए सखी। सुनावा। जारे जियरवा जैसे की, जारे जियरवा जैसे की सूखल हमारो आहर में। हमारा टेंशन रहेला सखी सैया बाटे बहरा में। हमारा टेंशन रहेला सखी सैया बाटे बहरा में। हमारा टेंशन रहेला सखी सैया बाटे बहरा में। अरे सखी का हो? काहे इतना उधराइल बाड़ू हो? उधराइल ना है सखी, हमार बात सुना। सुनावा। लगेला नाही मनवा हो, सुना बाटे भवनवा हो। लगेला नाही मनवा हो, सुना बाटे भवनवा हो। लगेला नाही मनवा हो, सुना बाटे भवनवा हो। ए सखी घर सल